हेलो दोस्तों, नमस्ते, राधे राधे। नारायण पूछे तुलसी से दिलवा के बात हो। नारायण पूछे तुलसी से दिलवा के बात हो। नारायण पूछे तुलसी से केन तोर माई तुलसी केन तोर बाबू हो। केन तोर माई तुलसी केन तोरे बाबू हो। कहवा भइल बाटे कहवा भइल बाटे तोर ससुरार हो। नारायण पूछे तुलसी से दिलवा के बात हो। नारायण पूछे तुलसी से धरती मोर मैया हई अंबर मोर बाबूजी। धरती मोरी मैया हई अंबर मोर बाबूजी। मथुरा नगरिया में भइल बा बियाह हो। नारायण पूछे तुलसी से दिलवा के बात हो। नारायण पूछे तुलसी हो। कहवा से अइलू तुलसी कहवा के जइबू हो। कहवा से अइलू तुलसी कहवा के जइबू हो। केन भइल तोहर स्वामी जी। नारायण पूछे तुलसी से दिलवा के बात हो। नारायण पूछे तुलसी से गंगा से अइली हमू जमुना के जाइब। गंगा से अइली हम जमुना के जाइब। शालिग्राम जी से मोर भइल बा बियाह हो।